इतना दुख ला झेल के भी हमन कार्यक्रम करथन। ठंडा में रात भर में है ना, नायिका के भूमिका निभाथों, रात भर ठूठा ठूठा जाथों, आथों, आथों, जाथों। रात में गाड़ी में नींद पड़ जाथे, अब एक झन पेशाब उठी, तहन सबके नींद खुल जाना है। आने सुरक्षा में जेमन हुड़ हुड़दंग करी तेकर मन बर। लाठी है। हाँ? लाठी है सीधा। लाठी बस है? हाँ। डांड़ बोड़ी नहीं रहती है? डांड़ बोड़ी है ना, 5000। हाँ, 5000। कोमल करके कुकरी ला चोराय दे, चोराय, कहिए ला, रात के आगी में नहीं लाते सो। आप कब से कलाकारी करत हो, एला हमर दर्शक मन जानना चाहत हे। बोले, 18 साल। अच्छा, ई टीम में है कि अउ आने आने टीम में? बंगाला बेचथों भैया हो, अभी 10 रुपया किलो हो गए, तेकर सेती नहीं बेचा, तो मड़ई घुमात हूँ। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमार ब्लॉग वीडियो में। मैं हूं आप मन के संगवारी कोमल दास साहू और मैं आप सबके दुआ आशीर्वाद से एकदम कुशल मंगल स्वस्थ हूं संगवारी हो, मोर सब परिवार के साथ में। आशा करत हूं आप सब कुशल मंगल हो। आज संगवारी हो हमर गांव के मंडई है, मैं हमर आज के गांव के मंडई वाले वीडियो बनाने वाला हूं। और ये मंडई में संगवारी हो बहुत ही सुंदर हमन ह नाचा के कार्यक्रम ला रखे हन रात को मनोरंजन बर। वो दुर्रे बंजारी के नाचा हमन ह रखे हन संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा लगने वाला एक नाचा पार्टी हरे, जो लगभग अभी दिसंबर के निकले हे ना, तो अभी तक से वापस हमन घर नहीं गए हे। तो वो कलाकार मन सन भी आप मन ला मिलाबो और हमर गांव के मड़ई मेला के सीन दिखाबो संगवारी हो। वीडियो ला बिन ले लाइक कर रहा, आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग, बहुत ही मजेदार होने वाला है। पूरा कलाकार मन से हमन ह बातचीत करबो और उखर नाचा के अच्छा अच्छा सीन घलोक आप मन ला दिखाने वाला हूँ मैं ह। तो आप मन ला भरपूर आनंद आने वाला है संगवारी हो। वीडियो पूरा उरकत ले देखो, बहुत जबरदस्त बने। अब मोर लइका काबर रोवत हे भाई? ओदे, ओदे, टिया रोवत हे। हमर का मड़ई में कोई सगा नहीं है, कि रोवत हस ना बेटी ते ह? मड़ई में कोई सगा नहीं है, कि रोवत हस का? तो मौसी मन ला गारी दे बेटी, मौसी काबर नहीं आयस का? अब बुआ ला घलोक का? या हूँ केस ना बुआ, कइसे नहीं आत हस का तो बोल तो। त संगवारी हो, हमन ह निकल गए हन मड़ई देखे बर। अब ये हरे हमर संगवारी ग्रुप, ये हरे हमर हिरेन भैया, ये हरे हमर जसवंत कुमार सिन्हा जी, हास्य कवि उद्घोषक, ऑल इन वन। अभी फिर हर, मोटा पतला सरना। मोटा पतला सरना, मतलब, ए में का, सोसाइटी में काम करथे। और हमर साहेब ह बंगाला बेचथों भैया हो, अभी 10 रुपया किलो हो गए, तेकर सेती नहीं बेचा, तो मड़ई घुमात हूँ। अब मड़ई में हमर आगे ना, हमर गांव के शीतला मंदिर में दे, आप मन हमर गांव के शीतला मंदिर ला देख सकते हो। अब ये शीतला मंदिर में तो सब मड़ई मन ला निकाली, ओकर बाद में मड़ई ह निकलही संगवारी, मड़ई निकलही दे। देख, हे अरे हमर बोर मिस्त्री आसमानी काका। मड़ई किस प्रकार होना चाहिए, सजेशन? मड़ई किस प्रकार से होना चाहिए, बता काका, मड़ई किस प्रकार से होना चाहिए? अच्छा होना चाहिए, धूमधाम। सादा सिंपल, बिना पिए खाए। हाँ। हाँ। उसमें निवेदन ये दे, मड़ई आने वाला ये दे, आत हे। अब लेगने वाला हन हम यहाँ से शीतला मंदिर, शीतला माता ला पूरा मड़ई घुमाए वाला। हाव, हाव। लेकिन एक सेकंड। बहुत अच्छा लगिस आप से मिलके। बहुत अच्छा लगिस आपसे मिलके। और मंडल, चल रहा है मिठाई। और सगा मन ला जलेबी बस ला खवात हस रे। वाह। तो संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा लगने वाला हाईएस्ट टॉप वन छत्तीसगढ़ी नाचा पार्टी तुर्रे बंजारी। आप मन ला मैं सबो कलाकार मन से मिलाने वाला हूँ। संगीत वाले कलाकार मन तो संगीत पक्ष में चल दे हे मंच में, जो नृत्य पक्ष के, कॉमेडी पक्ष के जोन कलाकार हे, ओकर मन से मैं मिला दूँ चाय और वो दे मन दे दे। तो अभी सब कलाकार मन चाय के आनंद लेवत हे। तो सबले पहली मैं मिलाता हूँ हमर सबसे जबरदस्त कॉमेडी किंग हमर सुरेश भैया जी से, जो पूरा दर्शक के दिल ल मोह लेथे, मन ल मोह लेथे। तो सुरेश भैया जी, स्वागत है आपके। स्वागत है भैया, स्वागत है। अब मैं आपके बारे में पूरा हमर दर्शक मन जानना चाहथे कि सुरेश भैया कोन गांव के हरे अउ कब से कलाकारी लाइन में जुड़े हे तेन ला। चल बताते हो दुरिहा से धर के। मैं प्रॉपर स्थान तो भालूकोना हरे। हाँ, हाँ। लेकिन मैं बचपन से पढ़ाई लिखाई पेंड्री में करे हूँ। अब पेंड्री से ही मैं कलाकारी के लाइन में जुड़े हूँ। पहले ऐसने लीला पालकी में जात रहे हूँ, धीरे धीरे सीखे हूँ। हाँ, हाँ। मन नाचे तो बहुत शौक लगे कि एकर जगह मैं नाचते हूँ का, हाँ। एकर जगह मैं ऐसे करते हूँ का। और इसने धीरे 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 फिर संस्था जोड़े हमन ग्राम आगू में, वहाँ से फिर धीरे धीरे सक्सेस होके ये कलाकारी लाइन ला पकड़े। अब आप खास कहाँ का, कौन गांव के हरो? और प्रॉपर स्थान भालूकोना। अच्छा, हाँ, और अभी बागरे का सर। भालूकोना से ही आना जाना करते हो, है नहीं? हाँ। और ये कलाकारी के लाइन कब से जुड़े हो, कहा होगा? ये कम से कम 20-25 साल प्लस। हाँ। हाँ। पढ़ाई लिखाई मोर पेंड्री से होए। और ये दुर्रे बंजारी वाले नाचा में कब से जुड़े हो? ये मोर 4 साल हो गए। अच्छा, 4 साल होत ना? और अभी का अभिनय करत, मतलब का का काम करत हो एमा अभी दुर्रे बंजारी नाचा में? अभी मैं कॉमेडी जोकर काम करत हूँ। हाँ, हाँ। और मुंशी के काम करत हूँ। हाँ, हाँ। और तीसरा को में बस्तरिया काम करत हूँ। अच्छा, हाँ, जो बहुत फेमस है, वायरल है, नहीं? हाँ। अच्छा, दुर्रे बंजारी से पहले अउ आप कौन कौन से टीम में जात रहे हो तेला तो? मैं बच्चे टोला टीम में जात रहे। हाँ, हाँ। बच्चे टोला जात रहे हम, बागरे के जात रहे हम। हाँ, हाँ। मतलब बहुत सारा टीम आप मन, हाँ? हाँ। ये तीसरा टीम हरे मान के चलो। ये तीसरा टीम हरे, वो अभी निरंतर चलही। हाँ। तो संगवारी हो, हमर सुरेश भैया से एकर जानकारी लेवत रहेन, बहुत बढ़िया बताइस हे कि 25 साल से कलाकारी के लाइन में जुड़े हुए हे और निरंतर कला के क्षेत्र में अपन सेवा ला देवत हे, छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हे। अउ मिलथन हमन हा हमर आदरणीय भैया जी से, नाम ला भुला गे हों। पूरा जानकारी हमर भैया जी ये खुद दिही, अभी थोड़ा सा व्यस्त हे, काते मैं हाथ ऐसे कर देहूँ माइक बर, वो बतात बतात बताही करत करत। आओ भैया, नमस्कार भैया। आपके शुभ नाम बताओ। मैं नवल कुमार चंद्रवंशी, ग्राम मेहताखेड़ा, जिला गोंदिया, महाराष्ट्र से हूँ मैं। हाँ। और ये दुर्रे बंजारे में तो वैसे मैं यहाँ अभी जुड़िस हे 2011 से, मैं यहाँ शायद वहाँ 1996 से मैं कलाकारी करत हूँ। तब पहले मैं यहाँ संगवारी हो, ये राजकुमार सिन्हा जी जो अभी हमार हारमोनियम मास्टर हे, ओकर पिताजी व्यास नारायण सिन्हा जी के साथ में काम करत रहे हूँ। तो लगातार मैं 18 साल तक वहाँ बेंजो बजाऊँ, संगीत पक्ष में काम करत रहे हूँ और अभी 2011 से ये पक्ष में आऊँ। अच्छा, हाँ। बस यही अपन ये दुर्रे बंजारी में 2011 से आओ ना, ओखर से पहले वो कहाँ जात रहे हो? छुरा डोंगरी में ओकर व्यास कुमार सिन्हा जी के पिताजी व्यास नारायण सिन्हा जी के साथ में हमन छुरा डोंगरी पार्टी जोड़े रहे। हाँ। 1996 में। हाँ, हाँ। तो 1996 से लेकर 2011 तक भी हमन वो पार्टी चलाए। हाँ, हाँ। ओकर बाद में ये दुर्रे बंजारी नाम से ये वही पार्टी ला, वही नकल ला, वही आदमी, वही कलाकार मन, हाँ, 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 दुर्रे बंजारी के नाम से हमन पार्टी ला गठित करेन और आज तक चलात हन। जैसे कि आप मन पहले बताओ कि आप पहले बेंजो बजात रहे हो करके। बेंजो बजात रहे। तो अभी आप मन दुर्रे बंजारी के नाचा में कौन कौन से भूमिका निभात हो? वही अभी थोड़ा सा बेंजो बजा लेता हूँ। हाँ। और पूरा पूरा अभिनय क्षेत्र में और नृत्य पक्ष में काम करता हूँ। हाँ, मतलब कॉमेडी और नृत्य दोनों पक्ष ला आप संभाला करते हो। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया जी, आपके कला कला के सफर हमला बहुत अच्छा लगिस हे। अउ आप निरंतर कला के क्षेत्र में आगे बढ़त रहो, हमर शुभकामना हवय। अब अउ अगला क्षेत्र, अगला कड़ी में हमन हा मिलथन। हमर व्यस्त हे कोती, कते कोती जाथों मैं, यहाँ ये तरफ जाथों। ए हमर दीदी बहिनी मन से मिलथन। आप मन के स्वागत हे हमर गांव गर्रापार मा अउ हमर ये वीडियो में घलो। आप मन के संपूर्ण जानकारी ला पूरा हमर दर्शक मन ला बताते हो, नाम, पता, परिचय के साथ में, और कब से कलाकारी करत हो तेन सबो चीज ला। राम राम संगवारी। थोड़ा दूर से पकड़ो, दूर से, दूर से। मोर नाम राजकुमार निषाद है। मैं ग्राम सोनडोर से, जिला बिलासपुर से हूँ और करीबन 18 साल से मैं कार्यक्रम में अपन भागीदारी निभात हूँ। और छत्तीसगढ़ के जाने माने नाच पार्टी धुर्री बंजारे में आज काम करत हन। गाँव ही हन। हाव, हाव। काम करत हन। अपन के पैर दुलार लगे रहे, हमर प्रोग्राम में देखत रहो और सब आशीर्वाद देत रहो, ताकि हमन आगे बढ़ सकन। आप कब से कलाकारी करत हो, एला हमर दर्शक मन जानना चाहत हे। मोला 18 साल। अच्छा, ई टीम में है कि अउ आने आने टीम में? हाँ, ये टीम में कम से कम 5 साल हो गए। अच्छा, धुर्री बंजारे वाला टीम में 5 साल हो गए। ओकर से पहले आप अउ अन्य टीम मन में जात रहे हो? हाँ, वो दूसरा दूसरा टीम में जात रहे, हमारे एरिया के। हाँ। बिलासपुर जिला के। अभी धुर्री बंजारे के नाचा में कौन से अभिनय करत हो, का का भूमिका निभात हो? मैं धुर्री बंजारे की टीम में अभी डांसर के किरदार निभात हूँ। हाँ। और साथ साथ जो छोटे मोटे रोल है, किरदार। हाँ, हाँ। हाँ। बहुत बढ़िया लगिस। अपन तरफ से आप अउ कुछ कहना चाहत हो ते? बस संगवारी हो, मया दुलार बनाए रखहू और चैनल ला सब्सक्राइब करहू और हमर कार्यक्रम ला अच्छा से देखहू, ताकि हमन आगे बढ़ सकन। अपन के आशीर्वाद लगे रहे। जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आप ला, आप मन पूरा अपन जानकारी बताओ, कला के क्षेत्र में निरंतर आगे बढ़त रहो, हमर शुभकामना हवय। अगला कड़ी में मिलथन हमन हा अगला नृत्यकारा जी से। नाम पलटू चंद्रवंशी, ग्राम चिद्दो से। हाँ, हाँ। और सब भाई मन सत श्री, जय जोहार, राम राम। हाँ, मतलब मैं टीम में आत हूँ 15 साल हो गए। अच्छा, ये टीम में ना, हाँ, मतलब आप बहुत पुराना कलाकार हो। 17 साल। 17 साल? जब से जुड़े हैं पार्टी तब से यहाँ चलत हूँ। हमला बहुत जान के बहुत ज्यादा खुशी होइस कि आप एकदम स्थापित कलाकार हरो। हाँ। और हमर कैमरा डायरेक्टर हमर धुर्री बंजारे के सबसे पुराना वरिष्ठ कलाकार, स्थापित कलाकार के साथ में बातचीत करत हन, बहुत अच्छा लगिस। तो ये कला के क्षेत्र में आपके कैसे आगमन होइस, ओला बताते हो? अबे दे मोर संगवारी हे तीरे। हाँ। रमेश विश्वकर्मा जी हे, त ओकर साथ में हमन साथ साथ चलबो के टीम में जब गठित करी तब बुला गिस, तब आहन हमन दोनों। हाँ, हाँ। साथ संगवारी। तब से भी चलत हन। बहुत अच्छा लगिस आपके ये पूरा बात हे। और एकर से पहले आप अउ कौन से टीम में जात रहे हो? एकर से पहले मैं, हाँ, छोटे मोटे दूसरा पार्टी में जात रहे हूँ। हाँ। धमतरी एरिया। हाँ। हाँ, वहाँ 4 साल ले पहले रहे हूँ। अब यहाँ डांसर के किरदार करत हूँ और छोटे मोटे मतलब अभिनय कर ले हूँ। हाँ, मतलब अभिनय और डांस दोनों भूमिका निभात हो। जैसे कि मंदा मितान के ओकर बाई बन के मैं भैरी नंबर। अच्छा, आपे निकलथो का? हाँ। मंदा मितान के बाई बन के ना? हाँ। बहुत सुंदर हे, तो पूरा छत्तीसगढ़ में वायरल हे वो वीडियो हे। और मतलब मैं ह पीहूँ कथे का? मतलब वो पिए बर आथे सगा मन ला, मैं दूँ कथे का, किसे किसे पे? वो मैं भैरी बन के निकलथों, जेकर अच्छा, हाँ, हाँ। मितान के बाई बन के। हाँ, हाँ। लीला निकलथों। अउ का कहना चाहू आप हमर दर्शक मन ला, या फिर जो भविष्य में भी नवा नवा जो कलाकार निकलत हे, ते मन ला का बताना चाहू आप? अब जैसे हमर पार्टी चलाथे, वैसे वो मन एक जगह टिके रहे, मस्त रहे। हाँ। अउ हमर एक भाई या कोमल जी आहे, तेकर वीडियो ला सब्सक्राइब करहू, चैनल ला लाइक करहू। हाँ। साथ ही साथ। देख, आप कला के क्षेत्र में बहुत दिन से जुड़े हुए हो। हाँ। और बहुत वरिष्ठ कलाकार हो। जेन नवा नवा कलाकार बने के सोचत हे, हाँ। है नी, जेन मन हा मैं भी परी बन के नाचों, मैं भी अभिनय करूँ, ऐसे करके जेकर मन के मन में अभी वो लालसा रहिथे, वो मन ला का संदेश देना चाहू? अब संदेश के बारे में ओतका मोर गुरु जी बताही। हाँ। जे मोला यहाँ लाए हे। राम राम, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। रमेश कुमार विश्वकर्मा, ग्राम मनेरी के रहने वाला हूँ। मैं सब छत्तीसगढ़ हमर यूट्यूब चैनल देखइया मन ला, सब झन ला जय जोहार करत हूँ और सादर प्रणाम करत हूँ भाई हो। हमर नाचा ला तो हमन ऐसे भी, हमन हर 17-18 साल ले ज़्यादा भी होवत हवे, हमन जब से जुड़े हन तब ले। एकर से पहले हमन मिसरी पार्टी चलात रहेन, वहू फेमस रहिस, एकदम ज़्यादा ही चलिस हवे। अब अभी बीच में हन और हमेशा रबो, बस यही कहना चाहत हूँ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आप ला। आप ह बोले हो कि आप ह निरंतर शुरू से लेकर के अभी तक से हो। हाँ। इतना दिन के कलाकारी में आपके अनुभव बताते हो, कुछ खट्टा मीठे याद ला बताते हो, ताकि हमर दर्शक मन वो पल ला, वो मन आनंद ले सके। तकलीफ हे, एकदम ज़्यादा तकलीफ होथे कलाकार मन ला। अब आप सब यूट्यूब वाले मन तो सब जानथो कि कलाकारी में कइसन का झेले ल पड़थे तेला। हमन ला इतना दुख ला झेल के भी हमन कार्यक्रम करथन, ठंडा में रात भर में है ना, नायिका के भूमिका निभाथों, रात भर ठूठा ठूठा जाथों, आथों, आथों, जाथों, बस मोर रात भर यही काम रहिथे। और कुछ? बस, बस। आप ला बहुत बहुत धन्यवाद, आप हमारे साथ जुड़े हो, अपन पूरा कला क्षेत्र के बारे में बताए हो। भैया, एक ठन अउ बात पूछना रहिसे मोला, अभी लगातार कतिक दिन होगे अभी जो ये सफर में निकले होते ना? हमन 2 दिसंबर से निकले हन भाई। 2 दिसंबर से निकले होते अभी तक से लगातार? हाँ। चला दे। ये कैसे मैनेज करत हो आप मन? हाँ, एक आध लोग गाड़ी में नींद वींद पड़ जाथे। अब एक झन पेशाब उठी, तहां सबके नींद खुल जाना है। तो आपके कॉमेडी अंदाज में जवाब तो बहुत अच्छा लगिस। अउ अब ये हमारे एक झन नवा साथी है, ये हा मामा भांचा, मामा भांचा खोक्सा। हाँ। एक से पहले मामा भांचा, जय श्री खोक्सा में। मामा भांचा, छत्तीसगढ़ी नाच पार्टी खोक्सा में काम करा था। अब हमार एक झन कोन कलाकार बता दिसे कि हमार लोक रंजनी के कलाकार बसंती के साथ भी डांस करे हुए हाँ, करके। ये तो, अरे, मामा तो ऐसे आत रहे हो, कब हाँ, मैं तो जाना था सुरेश भैया आप ना। जय। जय हो, जय हो। अच्छा, आप बतात रहे हो का? तो अपन अनुभव बताओ। कला जत्था में ना लड़की मन के साथ बहुत डांस करे में बड़ मजा आथे, ओकर मन से नाचे। तो हमार लोक रंजनी के बसंती के साथ भी आप डांस करे हो? हाँ। कहाँ कहाँ डांस करे हो? मैं, हाँ, एक डेढ़ महीना ले ना बसंती के साथ रहे हूँ। अच्छा। जब आप मन नहीं जात रहे होता। हाँ, हाँ। चलो, चलो, ठीक, ठीक। 3000। हाँ। एक ठन नोट। ये डोकरा। आय डोकरी। आई, ये लइका मन 1000 रुपये ले आए बाबू मन, हाँ। ते मन 3500 के एक ठन नोट धरे हे या। कस के महुआ दारू ला पियाथन, अउ इकर पैसा ला चोरा के भगाथन हो। एक नंबर जमलो डोकरी, एक नंबर जमलो। हाँ, पकड़ा जमलो। कइसे कहा थे, सुना था नहीं था? हाँ, हाँ, हाँ। ये मतलब महुआ वाले देसी फुल्ली वाले पियाबो। अउ इकर पैसा चोराबो का? कइसे चोराथे देखथन। आओ, आओ, उदा, उदा बाबू, उदा। उदा, उदा निकली का थी तोर गुदा? हैं? तुमन कते जिला ले आहो दादी? ओ, हमन बस्तर का रथन। बस्तर वाले दादी आओ। हो। बस्तर वाले दादी। बस्तर वाले दादी, आदिवासी दादी होही। हो, तुमन हरो का जी? हाँ, कोंडागांव हो। हाँ, महू घला आदिवासी हों दादी। ओ, सब बने बने रा। सब बने बने मंतन रा। अरे चवा पुता बचक रा। चौंग जने मंता रा। अनि लोन वाले रा। लोन वाले हिल्ले रा। ते चवा बेटा रा। ऊपर वाले हित्तु रा। बड़ा किस्मत वाले रा। बातल पाड़ी रा। नेताम पाड़ी रा। नंद मड़ावी रा। हाँ, समधी। हाँ, समधी, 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 समधी। एकर आदत खराब लागी रे मोर डोकरा। ओ, एकर आदत काय बिगड़िस डोकरी। कइसे दाई, ले आओ। ए, समधी महाराज। ओए। मैं सुने रहेंव ना, तुम्हर बस्तर में मउहा के ला चीखे बर देथे। ओ, चीखे बर देथन। हाँ। फेर मैं नहीं देंव। कोन देथे? डोकरी देथे। मतलब एकरे चलत होही। ओ, एकरे चलथे। हाँ। खेत खार घलो डोकरी के नाम। हाँ। राशन कार्ड घलो डोकरी के नाम। शौचालय घलो डोकरी के नाम। हाँ। मोला बइठ कथे, बइठ तो नहीं, साल दू साल अइसने रथे। भारी तकलीफ हे महाराज, कइसे पौवा लगाथो जी? एक साथ लगाथो ना डोकरी। हाँ, 61 रुपये होही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चीखे बा, चीखे बा। ये बाबू धर, ये देते हाथ धर। अउ तैं ह मत पी, पीने के पियत हवस, नशा हो जाही ज्यादा। सगा मन सन मैं ह पीहूँ। भारी चमकाथे का महाराज? अरे, एकर मारे मैं दंदर जाथों जी। हाँ। अभी के कोई चुरुक चुरुक कोई पिए के चालू करे। हाँ। 11-12 बजथे तहन मोर 12 बजथे। अउ 13 बजथे तहन? 15-16 में करथे। जल्दी जल्दी पिए के डोकरी कोई 19-20 होई त तुमन नहीं बाँचो। चल, जल्दी उठा। चल, चल, चल। देख कइसे बुक बुक करथस जी। मोला कहीं चाबे के लगथे चखना। ओ, चाबे के घलो। चाबे। पहली ले घलो नहीं करते मोला चाबे के घलो। ए, डोकरी। काय डोकरा? ओ, हमर लारी बियारा कोठार हावे ना। हाँ। मैं अंगेठा कर सुतथों। हाँ। तेकर पर्रा में बेंदरा खुला रहिथे तेला दे दे। अउ अभी घर भीतरी खुसर, अब बेंदरा खुला ल भर। का मतलब इनला कहीं कुछ मांगे के? त मैं जानत नहीं का बेंदरा खाथे के? एक बात बता के, नहीं लगे महाराज। हाँ। नमक चल जाही। हाँ। कइसे लागिस बाबू? भारी कड़ा हे समधी। हमला निकला के समधी। ये मोला निकला के।